गुड मॉर्निंग समस्त को देखंतु ए 8टा हलानी केमिति सोईची चलंतु उठेबा। धन ए उठे उठे हस नहीं उठे उठे पुआ देखे केते टाइम हेलानी उठे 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 देख केते टाइम हेलानी केते हेलानी कहलु घंटा कहीं देखे टाइम केते हेलानी देखे धन टाइम केते हेलानी कहीं पवन टी खाइलु देखे फैन चलची देखे पवन टी खा खा पवन सकाल तो खाली पेटर पवन उठे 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 ना तू सबुदिन ठक उठे पुआ पुआ ए ठक ठक उठुनु जीव जीव गाड़ी शुची ए ठक देखे केतरा टाइम हेलानी देखे उठुनु केतरा टाइम हेलानी गुड मॉर्निंग है गुड मॉर्निंग है फैन फैन आमर कौट अच्छी ए पवन टी खाइदेलु पवन पवन है गुड मॉर्निंग है ना एटा देविनी तू पवन टी खाइदे।